त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के विक्की खालसा, ये विक्की खालसा के डौकी। आज सुबह सुबह सो के उठे रहेन अउ मोला उठते साथ एक खबर पता चलिस, देखात हों का हे। ये देखो, जो हमर घर हवे, घर के ऊपर म पूरा झाड़ गिर चुके हे अउ हमर घर का सीट वाला हे, तो नुकसान हो सकत हे, टूट सकत हे। देखो, अउ भी छोटे मोटे पेड़ नहीं हे, बहुत बड़े पेड़ हे अउ बेल के पेड़ हे। सबसे बड़ी बात दुख तो मोला ये होवत हे कि एमा फल भी लगे रहिस हे, अउ फल तो ठीक हे, लगेच हे, बेल तो फलेच हे, अउ सावन जस्ट खतम होइस, सब बेल के पेड़ गिर गे, अउ ओमा चिड़िया के घोंसला भी हे। तो वही दुख होवत हे कि काकरो घर टूट गे हे, अउ अच्छा खासा हरा भरा पेड़ भी आंधी तूफान के नाम से गिर गे हे। एक मिनट, सब चीज देखात हों मैं अभी। अभी एला धीरे धीरे करके काट के एला निकाले के लग पड़ही, काबर कि छानी ऊपर म गिर गे हे पेड़ ह, तो धीरे धीरे निकाले। ये देखो, ये देखो, ऊपर में चिड़िया घोंसला भी बने हे। कहाँ पे है? वो देखो तो, काला कुत्ता कहाँ का है? वो चिड़िया घोंसला दिखत हे, वो देखो, चिड़िया घोंसला भी हे अउ बेल के पेड़ भी हे। ये देख तो, कहाँ काला कुत्ता? बेल भी फले। अब एला धीरे से ना निकाले ल पड़ही काट पीट के, तो वीडियो के साथ बने रहू। नहीं, अउ खास कर तो ओ मेर चिड़िया के घोंसला हे, ओला भी निकालना जरूरी हे, काबर कि वो चिड़िया के घोंसला में का पता बच्चा हे कि अंडा हे, ओला भी निकाल के स्थायी रूप से रखना हे। तो चलो आओ। कहाँ से चघे ल पड़ही, काबर कि घर तरफ सीढ़ी भी नहीं हे। यहाँ बस्ती में काकरो से कुछ सामान मंगबे तो रहे के बाद भी नहीं दे, तो अपन जुगाड़ में खुद बनात हों। और बोल्ट बोल्ट में पैर रखना है, बोल्ट बोल्ट में। देख सकत हो संगवारी हो, मैं चघ चुके हों। मोबाइल ला भी दे दो, ऊपर जाके दिखाहूँ। तो देख सकत हो संगवारी हो, पूरा पेड़ यहाँ पास गिरे हुए हे अउ चिड़िया के घोंसला, ये चिड़िया के घोंसला दिखत हे, चिड़िया के घोंसला भी हे। अब एला निकालो तो निकालो कैसे हो गया, वो तरफ से घूम के जाए ल पड़ही। यहाँ बिजली के तार भी हे, एमा पैर रखहू तो चिपक भी सकत हे। एकदम ऊपर में आ गे हों मैं, देख सकत हो आप मन। अउ साथ में आरी अउ चापन लेके आए हों काटे बर। वीडियो के साथ बने रहू। ओहो, देखो भाई संगवारी हो, पूरा पेड़ पूरा सीट ऊपर आ गे। ये देखो, एला काटे ल तो पड़ही। ठीक, थोड़ा सा अउ बचे, काटत हों मैं ह। टूट गया ना? ईंटा भी गिर गया। अब हट जाते हैं। बंद कर दे। संगवारी हो, लास्ट में हमर पेड़ कट ही गे हे। अउ ये देखो, यहाँ के सीट टूट गे हे, वहाँ के सीट टूट गे हे। निकालत निकालत एदे सीट टूट चुके हे, तो पेड़ भी कट चुके हे। ये देखो, एती कतना पानी भरा चुके हे, पूरा जंगल वाला क्षेत्र में रहिथन हमन। तो वीडियो के साथ बने रहू, सब ला साफ सफाई करके आप मन ला बतात हों कि आगे का होवत हे। होएगा वो, जैसे काट काट के फेंका वैसे करते हैं। हाँ, मतलब, हाँ, काट काट के ऐसे फेंकते हैं, फिर आराम से खिंचाएगा। काय दीदी? काय या? दीदी? अभी काट काट, काट काट के फेंकेंगे ना, तो खिंचाएगा। 40 को करते हैं। ये डब्बा है, जाती बच्ची बोलती। तो जितना छोटा मोटा, उधर से भी काटते हैं, उधर से भी काट रहे हैं। संगवारी हो, काट काट के हालत पस्त हो गए हे। अउ कटत तो जरूर हे, लेकिन खिंचात नहीं हे। ये देखा सकत हो, आ जाए बर नहीं बनत हे रास्ता। अमेजन जंगल ना है बोलना, आप तो जानते हो अमेजन जंगल कैसे है। ये अमेजन जंगल। किस्मत इतना अच्छा है कि घोंसला जरूर रहिस, लेकिन घोंसला में चिड़िया बन के उड़ के दूसरा जगह अपन घर बना ले रहिस बरसात के समय में। तो बहुत अच्छी बात है, काकरो भी जान नहीं गिस एमा। इसको साइड में रख दो। अउ देख सकत हो आप मन, ये छोटे छोटे बेल भी फले हे एमा। थोड़ा अउ बड़े रहितिस त खाए के लायक हो जातिस, अभी तो कस्सा कस्सा लगही। एमा काला कलर के भी बेल फल। ये देखो, ये सफेद है, ये काला है, देखिए, बॉल है, बॉल। बाबू देख, ये देखो, ये देखो बेल। ऐसे ही कट कट के ना वो किनारे हो गया, ऐसे में एक साथ नहीं होगा पूरा पूरा। तो संगवारी हो, हमर पूरा बेल के पेड़ पूरा कट गए हे, जो गिरे रहिसे। तो देखो कितना मेहनत हो गई एकदम, जो सुबह से भिड़े रहे हो तो पूरा 2.5 घंटा लग गए, 2.5 से 3 घंटा लग गए। तो आप मन ला भी एक ठो चीज बताना चाहत हो, अगर पेड़ लगात हो तो घर के आसपास मत लगाओ, काबर कि बरसात के दिन में बहुत तकलीफ होथे। और कहीं घर के आसपास पेड़ लगे भी है तो ओला जड़ सुद्धा उखाड़ के दूसरा जगह लगा दो, लेकिन पेड़ ला काटना नहीं चाहिए। वो पेड़ हा छानी में गिर गए रहिस, ओकर नाम से मैं काटे हूँ अपन बचाव बर, और पेड़ के बचाव बर कि अउ दूसरा व्यक्ति ला कुछ हो ना सके। तो अभी तक वीडियो में बने रहे बर आप मन के धन्यवाद। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, नमस्कार।